তো বর্তমান हमनी के सामने हमनी के विवेक भाई है, तो विवेक भाई के गान तो তোদের यूट्यूब में सुनबा কিন্তু हमनी অলপটা ক্লিপ অলপটা हमनी কিছুমান গান हमनी অলপটা শুনাই খজতি অন দা স্পট যোনটা মোর রোমান্টিক নাগপুরি সং লাগে অলপটা গাই দিতে হি गोरिया गोरिया सुन जा एक बार तोर बिना दिला मोर धड़के बार बार गोरिया गोरिया सुन जा एक बार तोर बिना दिला मोर धड़के बार बार ए गोरिया दिल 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 चुरा लिया ए गोरिया दिल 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 चुरा लिया तोरे अदा तोरे अदा तोरे अदा मुके पागल करेला मुके दीवाना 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 कर दिले रे मोय दीवाना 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 हो गेल रे मुके दीवाना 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 कर दिले रे थैंक यू তো বহুত বহুত ভাল একটা গান শুনি পালি তো এটা हमनी विवेक दत्त ओल्ड में हमनी যে এই গানটা পাবই তো ভাল লাগি ওর ইউটিউব চ্যানেল में विजिट करबा और साथे साथे मैं कांटेक्ट नंबर दे देबो যাতে তোদের যে কোনো অনুষ্ঠান में এই कांटेक्ट करे पारबा বা সাংস্কৃতিক খন্ডিয়া গিলা जितना भी होइल कांटेक्ट करे पारबा निश्चय নাই তো সহায় সহযোগ করবা বিবেক আমাদের নিজর আমাদের সমাজ के ঝগড়া লাগে ওকে সহায় সহযোগ করে লাগি সাপোর্ট করে লাগি তবে हमनी নিজের সমাজটাকে উন্নতি দিকে हमनी দেখে পারবো